नमस्ते प्रणाम हर महादेव। स्वागत बरुआ सबके हमारे पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल में। और हम बानी आप सबके छोट भाई प्रेम कुमार प्रेम। जी हाँ, आप सबके बता दें कि देवरा निरखे बदनिया शिल्पी राज जी के गाना वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी यूट्यूब चैनल से रिलीज कर दल गई बा। बहुत ही काफ़ी तांडव मचौला के बाद, बहुत ही अपार सफलता के बाद फिर से एगो गाना पूरा लोकगीत यानी जौन भी गाना शिल्पी राज जी के आवेला पूरा भोजपुरी में तांडव मचावेला। रउआ सबके बता दी कि वह सब तांडव मचावे खातिर देवरा निरखे बदनिया फिर से लेके वहाँ के आ गई बानी। वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी यूट्यूब चैनल से रिलीज कर गई बा। वो वीडियो में काम कैले बनी सब्बा खान जी। जी हाँ, भोजपुरी के बहुत बड़े एक्टर्स सब्बा खान जी वो वीडियो में काम कैले बनी। और वह सबके बता दी कि बहुत ही ज़बरदस्त वीडियो बनेला। वह सब जानता नहीं कि वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी यूट्यूब चैनल से बहुत ज़बरदस्त वीडियो बनेला। शिल्पी राज जी के देवरा निरखे बदनिया काफ़ी तांडव मचाई आज ही सुबह में रिलीज कर गई बा। बहुत ही ज़बरदस्त गाना बा और काफ़ी पसंदीदा गाना बा। और वह सब सुनी देवरा निरखे बदनिया। ये गाना के लिखले बनी विजय चौहान जी और वह म्यूजिक के दिले बनी आर्या शर्मा जी। रउआ सबके बता दी काफ़ी तांडव मचावे वाला गाना वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी यूट्यूब चैनल से रिलीज कर गई बा। देवरा निरखे बदनिया। रउआ सब वर्ल्ड वाइड रिकॉर्ड भोजपुरी यूट्यूब चैनल पर जाइए और वही जान से गाना के सुन सकतनी। जी हाँ, शिल्पी राज जी के ईंधन गाना पूरा काफ़ी भोजपुरी में तांडव मचा रहा। बहुत ढेर सारा गाना राजा जी खून कैद से लेके रेलिया रे बहुत ढेर सारा गाना अभी फिलहाल में मार्केट में चल रहा बा। वह सब अपार सफलता के बाद देवरा निरखे बदनिया काफ़ी तांडव मचाई। हमरा पूरा आशा न उम्मीद बा कि रउआ सब गाना के शेयर करब, ढेर सारा प्यार आशीर्वाद और ढेर सारा शेयर करब। और हमारे देखा तनी पीकेपी भोजपुरी यूट्यूब चैनल तो एक के सब्सक्राइब जरूर करब और रउआ सब वीडियो के लाइक करके शेयर जरूर करब ना।